लोग के क्रिया आ शपथ आ कसम वादा चार गो इतना पका होनु कि जहाँ क दिलो तहाँ फेल मार ही को एकदम प्यार बदलल। हेलो चली बड़ा सुंदर गोले हैं भाई के कहीं से हमारे कहले हैं कि आशा भोसड़े से सुनी अरवल जिला कहानी का कि भोसड़ा कह जाला मंदिर के आई हल्का हगनी है हल्का हगली मजा तो नहीं द्वार पर कार्यक्रम बा माता मोहन भी सुनता तू तो अपने मूरी में जई बजान तर हम बिगड़ जाए तो हम लेटरिन के हौदू में ढुकी ले कबो कबो द्वार पर गो नहीं बस सभ्यता से गाओ मरो ऐसा भाषा है जब प्रयोग करे का द्वार पर है तो भेंता के नचनिया को अपना द्वार पर रहते ना बोलते कि तो जानते रहे के केहू कुछ बोली ना अच्छा बोलो बोलो मन सहकाव हिंगा कौन दिया रहा ओहिर के यहाँ चढ़ जेबो नु तो काहे कस दी कि नट बोल्ट होल्डिंग हो जाए ढीला करे के जरूरत ना पड़े तरह ना बोलल जाई पढ़ा लिखा लोग बैठल बा ठेठ दियर में जइबो हते हते लाठी लेके जब जुटी लू हिंगा गइबो मुंह बवा के लगा दिलू आ निकाले के बेरा दूसर रास्ता ढूंढी लो कि केने से करे कान में घिंचल जाओ कि नाक में फुहर तरह के ना बोलो सोच लो कि कान में कि नाक में अपन डिसीजन ले लियो अश्लील बना के धोए तरह जो भी कैसे को नहीं होता ही फुहर पत्थर मारत नहीं खोल अच्छा हई हगुआ के डिजाइन ब्यास के इहे रहन हनु ई ब्यास है सब साफ चिल्ला ए दुगो काका ईटा लेके बैठल बोलो कि उतरी तो बे मारो एक जना करू तेल लेके बैठल बाड़े हेलो लीलार बतावे खतन फिर बरसात में नवा हेलो तन खोले रह बउआ मैन के तने हमर पतन ज्यादा ध्यान दो सावरिया सावा बारे में बन के ले रही राइट तो अभी 12:30 होत रहे तार साज बाज बजुए कहत रहा कि मिला जुला के पौने एक होखे वाला बा ये मिला जुला के का कह जाला अब हमें बरे कह दी कि मिला जुला के 4 बजे 1.5-2 घंटा में 1.5 घंटा बोले बड़ा तो कहता समय 2 बजे में 10 मिनट कम रह गइल बा तू कितना देर बोले बड़ा बाकी जाए दी मास्टर साहब रो मास्टर बनी नु 10 बजे से 3 बजे स्कूल में जाते हो वही में प्रयास कर थो कब छुट्टी आधा घंटा बढ़ाइए के आराम कर लिया लेकिन जितना बेवकूफ लेबर बड़े सो लेबर ड्यूटी बाय 8 घंटा सतुआ खिया दो आ 4 गिलास महुआ दे दो 13 घंटा लेत रहो मेहनत लो से कोनो बात नौसे में दीवार प्लास्टर कर दी है तो जाने गाधा मती खटी है बोलर रहो यत्मा अजर अमर अविनाशी 30-40 वर्ष पुराना गीत हवे नए कहाई कि हमार देखा दुनिया में केहू के केहू बाना ना माई कबले रहली कबले मास्टर साहब माई कबले रहली और माई कबले जब ले ईश्वर चलत रहे कबले अगर अपना बोला तो हेलो हेलो गतन कम करा और बहुत टोन बजा दाई का में हेलो हई हो बढ़ जाता ऑटोमेटिक से दोनों ऑरेंज कम कर दो बोला तो हेलो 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 चेक हेलो हई कम करा और हेलो हेलो देखो 2-3 बजे ले साफ सुथरा बना दो ओकरा बाद गावल जाई ठीक बा हेलो ठीक बा 2-3 बजे ले माइक ठीक कर दो ओकरा बाद बढ़िया से बनाई गावल जाई चला बढ़िया बा ओ माई कबले रहली मास्टर साहब राउर कबले
मुंह में तुलसी दल दियात रहे गंगा जल जौन माई के मन करत होई बबुआ लो नाती पुतल अलगल के हाजिर की दादी हई खा लो माई हई खा लो कब ले जब ले ईश्वर ईश्वर कहीं जो है नहीं कह जाए के ईश्वर जो चल रहा है यही ईश्वर है जब माई के सांस चलते रहे तले किस्म किस्म के खाना पकाना गंगा जल तुलसी दल डलात रहे आ ज्यों माई के ईश्वर बन भइल सासावा रउए मिल के आ बिछौना पर से गद्दा पर से उतार के जमीनी पर भुइया उतर में सिधान करके सुता दिल वो बार सरौनाता खत्म हो गई देह हुए माई के बा लेकिन भीतरी के जब चिड़ै उड़ गई तो पिंजरा के कोनो वैल्यू नहीं खे चार भाई जाके जार दिले हो ये दुनिया हो चला सुदर्शन भाई समझो जितना लोग बैठल बा सबकर डेट बांधते बा सबका मुँह के बा हम इहो मुँह है हम जानता नहीं कौन एथी को मुँह बैंक के नटी दब कहीं को जय समय पूछते भाई मरी है कई किस्म का माइक बोला तो रह के तने हिला दो हेलो हेलो कि क्या हुआ जगत में अरे के हुआ नहीं खे ए जगत में के हुआ नहीं खे जगत में के हुआ नहीं खे को घर के खेला लगल बा परिवार के लोग को घरी बा कोई घरी आज राउत कमाई बढ़िया रही मास्टर साहब भाई के लेकर भी के अपना बाप से बेसी मानी खर्चा करब तो खर्चा बर्चा बन हो गई अपने लेकर लगा तो मुंह मोरे झूठो मुठो रखल माई अपनापन जगत में केहू नहीं